प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम भगवान की जय। परदुली पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम परदुली के समस्त जनता जनार्दन से निवेदन हे, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, अंजनी के लाला। अंजनी के लाला हो अंजनी के लाला। अंजनी के लाला हो अंजनी के लाला। अंजनी के लाला हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी तोर पहरा हे। राम के दुआरी मा तोर पहरा हे। बल बुद्धि विद्या तोर भंडार हे। बल बुद्धि विद्या तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। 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 बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमान महाराज की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नी आए ते मन जल्दी आ जाए, झूम जा, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। तुहन मन के छुट्टी हे का? ओ पार के तुमन ला जय बोलत नहीं बने का हो? हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। परदुली पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। भगवान के नाम गाना हे दाई ददा हो। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। गाओ ना वो, कइसे? कई झन के चलथे ते नहीं चलत, ये चलत हे ते नहीं चले, कइसे बनही कथा म? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, अउ एमे भगवान के नाम गाओ, तब बानी पवित्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे रबे आई। हाँ, शांति बना के बइठबे। सबो झन हाव हाव कही त हमन मर जाबो। हाँ, शांति बना के बइठव, हुंकारू दे के जरूरत नहीं, सबो काम ल करे बर मोला बलाए हे नी। हाँ, त मोर का डेढ़ होशियारी नहीं चले ददा। ते बड़े आदमी होबे, तोर बर होबे, मोर बर नहीं अस। भगवान के कथा म सब बरोबर हे, अउ सबो झन हाव हाव कही त गड़बड़ होही नी। हाँ, त फेर ज्यादा होशियारी बंद कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम। हाथ ला टांगो एक कनी वो, सुकुरदुम हो जाथव। भगवान बर तो एको कनी हाथ ला टांगव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टांगा। अभी दुर्गा जी आ रहिसे, 9 दिन बर आठ ठन हाथ ला छतरा रहिस बिचारी। बेटी करम करो, फल दे बर मैं आए। कइसे? आपो मन घर, अब ये लक्ष्मी अवइया हे, हे नी? माताच मन के दया दुनिया चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे लक्ष्मी पूजा के दिन लक्ष्मी माता आही, ओकर पूजा करबो। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। लालच में करबे तही कर्म ल बना ले, अउ जेकर कर्म बन गे, ओकरे घर में बेटी के रूप में, बहिनी के रूप में, माता के रूप में देवी देवता के आगमन होत हे। तग मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर, भगवान के जब भी नाम संकीर्तन हो, भगवान के भजन में मन तल्लीन हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो भगवान के नाम में वो पावर हे दाई ददा, वो आत्मा निर्मल कर देथे। ये मोबाइल ला बंद कराओ, ये तो दुनिया ल झंझट में पेरत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले मोबाइल आए नहीं, पति अउ पत्नी में प्रेम खतम हो गे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, घर परिवार में बातचीत बंद हो गे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले मोबाइल आइस हे, आदमी के दिमाग ह नहीं, अब एक ठाई नहीं रहा हे। कोन जनी वो का बोल दिही कोनो ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली आदमी ल देखे नहीं तब बोले, ओकर मूड ल समझ जाए। बिहनिया के बेरा में बोलबे बहिनी शांत रथे। अब अभी ते बिहनिया के बेरा में बोल देन, ओकर दिमाग गरम रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर वो रात भर के व्हाट्सएप में ओकर दिमाग खराब हो गे। कइसे? आजकल आदमी अपन जीवन ल खुदे खराब करत हन गा। ये विज्ञान ह उपयोग बर आहे, लेकिन हमन दुरुपयोग कर देत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी करवा चौथ रहे हो नहीं? अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सब पति के उपास हे, कइसे नहीं जाना? कइसे? अभी करवा चौथ उपास रहिस हे, करवा चौथ उपास रहिस गा, एक ठन बात आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब करवा चौथ उपास रहिस तब, हाँ, ओकर घर वाला खुश हो गे, एक साल ओला स्कूटी दे दिस। हे नी, मोर सेती उपास हस वो, त अब गिफ्ट म तोला स्कूटी दे देथंव किहिस। एक साल स्कूटी दे दिस, दूसरा साल ओकर परिस्थिति खराब हो गे ददा। सबो दिन एक बरोबर थोरे रही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा साल कहे लग गे वो, हे नी, ए साल मोर स्थिति थोड़ा से, हाँ, बजट ह कमजोर हे रे भाई, हे नी, त अब का मांगबे तेला मांग ले रा, अगले साल लेके दे दूहूं तोला। का मांगबे त मांग ले। ओकर घरवाली कथे, एक चीज देबे मोला, मोला स्कूटी नहीं चाहिए, न नौलखिया हार नहीं चाहिए, न साड़ी कपड़ा नहीं चाहिए, त का चाहिए? हे नी? कइसे? का मांगा, का मांगहू तुमन कथे? हाँ। कइसे? तुमन का मांगहू कथो, ना लुगरा चाहिए, ना साड़ी चाहिए, ना अउ कहीं चीज नहीं चाहिए, त पति ल का मांगहू कथो? वो घरवाली कहे लगे, ओकर पत्नी कथे, महाराज, भले तोर बजट कमजोर हे, ठीक बात हे, अगले साल मोर स्कूटी दे दे, अगले साल हार दे हा, अउ अगले साल में साड़ी दे। अब ये साल कहत हस ते मांग ले कहिके, त मैं एके ठन चीज मांगत हंव का, तोर मोबाइल के पासवर्ड ल मोला दे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तोर मोबाइल में पासवर्ड दे नहीं, ओला मोला बता दे। हाँ, अइसे किहिस वो घर वाला मुड़ी ल धर के बइठ गे गा। बात समझ आत हे? कइसे? भाई, जेकर आत्मा निर्मल हे, जेकर चरित्र में कोई प्रकार के गलतीच नहीं हे, वो अपन मोबाइल में काबर पासवर्ड रखही वो? कइसे? अब जे पति के आचरण खराब हे नहीं, त समझ जा अपन मोबाइल में पासवर्ड रखे हो। अब तुमन समझ जाव ददा, काकर काकर कइसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पासवर्ड ला मोला बता दे किहिस नी। हाँ, अब तो कही तो डारे रहा, दे दिस मोबाइल ला। खोल के देखिस, सबो चरित्र ह सामने आ गे। अउ कहाँ के अगले करवा चौथ बर तलाक हो गे बिचारी बिचारा के। त देखव, गृहस्थी जीवन ला बसाना हे ना, त सुमति राखव। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति के निवास होथे। अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। संपत्ति नाना। तहाँ कुमति, जय हो। तहाँ कुमति, विपत्ति निधाना। विपत्ति निधाना। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में आत्मा निर्मल बना के रखव। पति पति अउ पत्नी के बीच में मतभेद के बात मत रहय, तेकरे जीवन में आनंद हे, अउ उही राम राज ल जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुनथव ना, त कथा सुनथव त कुछ न कुछ ल जीवन में अनुसरण करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। हाथ ऊपर दाई ददा हो, जब तक भजन नहीं होही मोर कथा में आनंद नहीं आए। है नहीं, हमर गुरु का आदेश हे, पहली भजन करवा लेबे बेटा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। अब एक काम अउ करो, निवेदन है आयोजन करता मन ला, है नहीं, ऐसे तो अब्बड़ परिचय के बात समझत हो, अउ आगू मत बलाओ दादा। अब जे आ हे पाछू ते जहाँ हे तहाँ बैठो, अउ सबके सम्मान एक हे, बरोबर हे सब हे, सब पर मोर बराबर दया, भगवान के नेत्र में सब बरोबर हे। अब यहाँ काकरो बर विशेष आसन नहीं हे, बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वही तेली यहाँ कोचकत रहू नहीं तो बंद के होत ले आही, मैं बता देत हूँ। हाँ, तो ध्यान लगा के कथा श्रवण करव। अउ तुही मन आयोजन करे हो जी, अउ तुही मन नहीं सुनहू, बैठा रही, उठा रही, समय बीत गे, तो फिर का मतलब? अउ सबो आदमी व्यक्ति विशेष, सबके सम्मान हे, अउ सबके सम्मान करे बर इहिंचे ल हम हाथ जोड़ देथन। अब जे पाछू आबे तोल पाछू असन जगह मिलही दादा, है नहीं? ते आगू में वहाँ आओ। अउ निवेदन हे, एती जगह नहीं, एती अउ कोचकाई होए बर झन आहू कहात हूँ। मैं बने कहात हूँ, ते आग खड़े होबे तब व्यवस्था बनाना पड़ही, गड़बड़ होही। अब जगह नहीं है, कते ल उठा देबे, है नहीं? अब वो बेचारा पहली ला हे एक जुआर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो जहाँ है वहीं अपन स्थान बना के कथा श्रवण कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने एक जगह कथा चलत रहय, अउ कथा होत रहय, तेहा रोज सब झन कथा सुने ला आय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस के कथा चलत हे। अब एक दिन 7 साल के लइका, छोटे लइका, भगवान के कथा के अधिकारी सब हो जाथे। राम नाम के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध युवा अउ नारी। भगवान के कथा श्रवण करे बर ना उम्र के लिहाज नहीं हे। वोट डारे बर 18 साल के उम्र चाहिए, 18 साल होबे तभे वोट डारबे। अउ भगवान के भजन करे बर वो पेट भीतरी लइका हे ते वोट डार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 7 साल के लइका वहू कथा सुने लागे। अब आगू में बइठ के कथा चलत हे, पंडित देवता कथा बोलत हे दादा, त रामायण कथा चलत रहय, शिव जी अउ पार्वती के प्रसंग चलत हे। शिव जी पार्वती ल कहत हे, पार्वती, अजी उमा कहूँ, उमा कहूँ, मैं अनुभव अपना, अनुभव अपना। सत हरि भजन, सत हरि भजन, जगत सब सपना। जगत सब सपना। सत हरि भजन, सत हरि भजन, जगत सब सपना। जगत सब सपना। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी बतात हे, पार्वती ल कहे लगे, पार्वती उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। पार्वती, ये जगत सपना के बरोबर हे, केवल भगवान अपन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया माया के बाजार हे, ये सपना के बरोबर हे। अउ जे दुनिया ला अपनाथे, वो सपना भुला जथे, अउ जे भगवान ला अपनाथे, उही सत्यता ल प्राप्त होथे। शिव जी पार्वती ल बताथे कथा ला, पंडित देवता सुनात रहय, वो 7 साल के लइका वो कथा ल सुन डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रामायण के दोहा, एक ठन चौपाई, एक ठन छंद, है नी, एक ठन सरोठा, जे जीवा में उतार लिस ना, त समझ जा भगवान मिल गे ओला। ये रामायण में अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण के एक ठन दोहा ल याद कर लव, चौपाई ल एक ठन पढ़ ले, सोरठा ल पढ़ ले, छंद ल पढ़ ले। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जीवन में उतारत हे, त समझ जा ओला सूत्र मिल गे भगवान पाए के। वो लइका कथा सुनत रहय गा, कथा में बोलत हे पंडित देवता, उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। पार्वती, ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। वो लइका वो बात ल धर डारिस गा, आरती पूजा होइस, अउ प्रसाद ल खाइस, अउ खात खात, प्रसाद खात खात, जात जात गात रहय ओला, सुने रहय कथा तेला। उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। घेरी बेरी वो चौपाई बोलिस नी, त रामायण में पावर हे दादा, विवेक हो गे वो लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मत अइठो ना ओ। ये माइक वाला मन के आदत हे, अब्बड़ कन बटन रथे। एती हमन बजाथन त उंकरो, एला का हो लगता। हमर में नी लागे दादा, वो 10 घांव सेट करबे त नी होय। वो हमन बोल देन ते पक्का हे। वो हम जतका म सेट करवाए ना, ओतका म चल जाय। अउ उपरहा करबे त की का करही? गड़बड़ होही, कार्यक्रम बिगड़ही। हेलो। हाँ, भगवान के चरण कमल में रूपांश साहू, हाँ, सौरमी साहू, ग्राम दताओद, हाँ, दताओद से 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे वो, 100 रुपया ल खाता खुले, अउ वही धीरे धीरे आही गा। त गा, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका जात हे, चौपाई ल बोले लग गे, उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये तो शंकर जी कहाथे, ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। अब घेरी बेरी वो चौपाई ल बोलिस नी, वो लइका के मन में विवेक हो गे, वो लइका कथे, अरे जगत तो सपना हे, अउ सपना के लिए क्या कमाना, किहिस ओ लइका। त 7 साल के लइका घर में का कमात रहिस होही दादा? दाई ददा मर गे रहय गा, पांच झन ओकर भैया, पांच झन भौजी, एके झन लइका रहय दुलौरा, 7 साल के। त 7 साल के लइका का करे? है नी, बइला भैंसा बर कोटना म पानी भर दे, पेरा भूसा नान दे, बस अतकीच काम करे। ते जे दिन ले रामायण कथा सुनिस, वो दिन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, जगत तो सपना है और सपना के लिए क्या कमाना? कमाना धमाना बंद, केवल खाना भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूत के उठे, चाहा ल पिए अउ जंगल डहर चल दे ददा, अउ उही डहर ओ चौपाई ल गात रहय। उमा कहहु मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। अच्छा, 12 बजे नी, ततकी जुवान खाए पिए के बेरा पेले घर डहर ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर पांच झन भैया पहिली नौकर लगे, हाँ, उवत जाए ते बुड़त आए, नी जाने लइका मन हा, ये दे हमर ददा ए कहिके, देखेच नी रहय लइका ला त काला जाने। वो तो उठे नी रहय, लइका कमाए ल चल दे, अउ आए त लइका सूत जाए रहय। अइसने गरीबी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन ओकर भइया रहय, ते मन नौकर लगे, पांचों भौजी मन घर के काम बूता करिन, रांधिन गढ़िन अउ नदी स्नान करे ल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, ओ पचरी के छबना उखड़ गे। हाँ, नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवाय रे या? कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही वो। ओहा दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नइ मिलही त खपरी, वहू नइ मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय माता मन करा। आ ना रे नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही, छोड़ ना वो छोड़, कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अब माता मन सिसरी बजाथो, नहाय के जुआन। सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी। अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त बहरी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गलत आचरण से बाँचव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पांचों झन भौजी मन नहाय ल गे हे, स्नान करत हे गंगा में ददा। तब गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रोय लग गे। ए माता मन स्नान करे ल गे हे, लइका संखरी लगा दे, रांध दे रहय भात साग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका अइसे गा, आके संखरी ल खोलिस, अब देखथे भात चूरे हे। हाँ, उही डाले पतरी सील के आय वो, एको कनी थोरे खाय वो, 2.5 किलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल के लइका, लेकिन 2.5 किलो भात ला खा दे। कई झन लइका मन उसने रथे, भले नाने चर रही, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। दिन भर बोथे अजरहा। खाना चला बना हे भगवान ह, त कइसे कर? 2.5 किलो भात ला खा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब्बो भात ला हेरिस, हाँ, करहई में साग नी छोड़िस ना, हांड़ी में ठन सीथा नी छोड़िस गा, अउ सब ला खा दिस, अउ खाइस, अउ चलते चलिस कहाँ? फेर जंगल डहर। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। जगत तो सपना है, और उसके लिए क्या कमाना, केवल खाना भर है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संखरी लगा दिस अउ चलते चलिस। ए मन नहा खोर के आइन गा 2 बज्जी। हाँ, सबले छोटे देरानी रहय, तेला कथे बड़े देरानी, बहिनी, अउ तेल वेल नी चुपरे हे, पहिली भात ला देव, हमला भूख लागत हे। जाके देखथे त उहाँ एक ठन सीथा नइ हे। अई दीदी, कइसे? ये तो कुकुर चांट डारे हे, तइसे लागथे यार। वो तो बड़े कुकुर हे, संखरी ल हेरइया कुकुर हे वो। पतरी ल देखिन तब कथे, कुकुर माकर नी होय बहिनी, ये हरे काम न काज के दुश्मन अनाज के। कहीं काम करे नहीं, अब एकउहा सब ल खाके चल दिस, एको कांवरा छोड़ देतिस या। अब मांजा धोत ले 4 बज गे, अउ काला खाही? शाम के खाइन बिचारी मन। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, कतक दिन बीत गे उसने ददा, है नी? 15 दिवस बीते लग गे, है नी? 15 दिन बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, नीलम कुमार चंद्रा, गौंटिया परिवार, कांवलाझर। हाँ, कांवलाझर में अभी प्रोग्राम होवइया हे, अगले साल के नारियल मिल गे हे, है नी? और कांवलाझर में गौंटिया परिवार में, चंद्रा परिवार में, हाँ, पर साल 3 दिन, 4 दिन ना, 4 दिन के प्रोग्राम होय रहिसे, अभी अउ आगामी में डेट बने नहीं हे, दीपावली के बाद फिर समय ओकर बन जही, अगले समय के नारियल ले डारे हन। तो कावलाझर में हमर गौंटिया परिवार, हाँ, नीलम कुमार चंद्रा गौंटिया परिवार के यहाँ कावलाझर में, हाँ, कार्यक्रम होना हे, आप ला सब ला अवगत किए जात हे। हाँ, अउ एक झन अउ निमंत्रण आए, कहाँ के? केरा, हे नी? चंडी माता के। त गा, कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई मोर लाली लाली चुनरी ओढ़े। कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई मोर लाली लाली चुनरी ओढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हमर गौंटिया परिवार कावलाझर के ओर से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, नमन सिदार, हाँ, कोतमरा सारंगढ़ से, हाँ, नीति सिदार कोतमरा सारंगढ़, शशिकांत सिदार महासमुंद और बरखा रानी बरदुली कर ओर से 400 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम स्वरूप चंद्रा कांसीगढ़ वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, रामचरण कुर्रे जुनवानी वाला के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आनंद राम गोंड़ जगत बरदुली के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, योगेंद्र सिदार पूरे परिवार के ओर से 50 रुपया, चंद्रेश साहू हसौद से 30 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गोकुल डिजिटल ग्रुप हसौद मानस मंडली वाला भैया मन के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो लइका कसम खा डारे हे, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। केवल भोजन भर पाए, कमाए धमाए नहीं गा। अब एक दिन, दू दिन थोरे वो, 15 दिन बीत गे, एक एक जुआर के भात ला खा दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भौजी मन हलाकान हो गे, बहिनी, अइसने एक एक जुआर खवई में मरी जाबो। तब कइसे? एक काम करो, अपन अपन पति ल कहू आ जान दे। ये लइका रही नहीं, त हमन रबोन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के पति देवता अइस ना, हाँ, तब तो सुंदर पानी दे दीन, भोजन दीन, अउ भोजन पाक जइसे आराम करत हे, ओतकी जुवार कहे लग गे। कइसे? हाँ, हम नी रहन ये घर में किहिस गा। अपन अपन घर वाला लो तो सुनता हो रहा है ओमन, पांचों देरान जेठान, हमन नी रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नी रहन किहिस तब ओकर घर वाला मन कथे, तब बिहाव हो का हे इसका? उसने वाला नी दई त कइसे? वो तोर भाई ल निकाल, काम न काज के, दुश्मन अनाज के। 15-15 दिन हो गे, एक एक जुआर खाथन, हमर ब्लाउज ह ढीला हो जात हे। अइसे किहिस गा। का हो गे तेमे? वो कथे, सब भात ला खा देथे, काम न काज के, दुश्मन अनाज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका ल ते निकाल किहिस नी, ओकर भाई मन कथे, कइसे गोठियाथव वो? दई ददा ह मर गे, महतारी के बरोबर बड़े भौजी मन हो, अउ पिता के बरोबर हमन हन, अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, नहीं, वो लइका ल निकाल, वो त अपन अपन घर वाला ल बस में कर डार रहे हैं। त गा मनई दाथे माता मन। त अभी देखबे न धनतेरस बर सब, हाँ, प्रेशर दे डारे हे, ले डारे हे कई झन, अउ कई झन लेवइया हे। हैं? हर तिहार बर शॉपिंग, लुगरा, कपड़ा, गहना, महना सब। अउ देवारी हे त अउ फेमस हे, त ओकर रहय झन रहय, ते मरत चाहे सरस लेबे ते। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुपैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुपैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। ताली ल बजावो, तुहरे बर कहत हंव त। कइसे? हाँ, अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जा, ओकर घर वाला सन वो खटर पटर हो का हे वो। हाँ, प्रेमे नहीं हे, थोरे बजही, सब ला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुपैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुपैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन बोतले देते राजा, लाली लुगरा, गुंजू पैरी, सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अपन अपन पति ल कहे लगे, लइका ल निकाल, अउ निकालबे तब बनही कथे। ले काली बात करबोन भई सुबे। लइका सुबे उठिस हे, चाय पानी पी के रेंगत रहय, ओतकी जुवार ओकर भई मन कथे, भइया, अरे भले भोजन ला पाथा ते पाथा, कम से कम, है नी, काम बूता ला कर दे कर जी। तब कहे लगे बे, हाँ, बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना है भइया, और उसके लिए क्या कमाना। तब तो ओकर भई मन कथे, त हमन हा, हाँ, फोकट आन रे, नौकर लगे हन ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका दिन ले कमात हन ते फोकट हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना कमाए तोला कोन भोजन दिही? अइसे अतकी किहिन तहन ओकर भौजी मन ला अवसर मिल गे गा, टाप ले डेना ल धरिन ओकर, चल, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही तिहिचे रबे, चल हमर घर ले कहे। अउ डेना ल धर के निकाल दीन। पांचों झन भइया, पांचों झन भौजी कपाट लगा दीन अउ खुसर गे गा। लइका रोए लगे, भइया, तुही मन मोर माता पिता हो जी, दई ददा त मर गे, अब मैं काकर सर रहूं? कथे, जा, जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, उहेंचे रबे कहिके डेना ल धर के निकाल दीन गा। रोए लग गे लइका, त गा, जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे होरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे होरा वो। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो मोर दाई। मोला गोदी मा खेला ले वो महामाई। लइका रोए लगे, रोवत रोवत वो चौपाई याद करे लगे, कथा म सुने रहय वो। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। एकरे सेती शिव जी कहि दिस ददा के जगत में सब सपना हे, मोरे भाई बंध मन मोला निकाल दीन, अब तेकर बर मैं का रोहूं कहिके आंसू ल पोंछिस। अब भगवान ल प्राप्त करहूं कहिके लइका वो डेरउठी ल पांव पर के निकले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो भगवान खोजे बर निकले लग गे लइका। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ। ये ताली ला बजाव दाई ददा हो, है नी? सब्बे सुकुरदुम हो जात। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत करो, मोला डर लागथे। हाँ, वो समझ गे, मोला वो कहाथे, वो अब्बड़ जुवार के उसने कर रहिस। अब ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे, झूम जाव, मन आनंद हो जाय। हाथ ऊपर, अउ जे हाथ ला नी टांगे तेन भक्क ले दे ओला। जा सुतबे इहां, अल्लर काबर आहे उसके। हाथ ऊपर, झूम जाव ताली बजा के। त गा, सीताराम राम राम, राजा राम। तहू मन बल करव ददा, तुमन बजहू त ए मन बजही जी, है नी? हाथ ऊपर, सब ल बजाना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा।